जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है फिर से एक नया ब्लॉग वीडियो में। तो संगवारी, आज के ब्लॉग में स्वागत है आप मन के। और आज के ब्लॉग के शुरुआत हमन शाम को करत हन और अभी का हमन ह बालोद जात हन शॉपिंग करे बर। तो ब्लॉग में बने रहू लास्ट तक के। जेमन चैनल में नवा हो, मैं सब्सक्राइब कर दू, शेयर कर दू, लाइक कर दू। तो चलो चलथन अभी जल्दी में हमन ह, तो बने रहू कंटिन्यू ब्लॉग में। मोर साड़ी लेना है ना और बाबू बर कपड़ा लेना है, ये सामान ला खरीदे बर जात हन हमन ह बालोद ले बर, साड़ी ले बर। तो संगवारी हो, हमन मधु चौक के पास आ गए हवन और यही पास हन भैया और कुछ काम है ना, तो फिर वही एटीएम के पास गे हवे और हमन भाभी के साथ यही पास खड़े हवन, है ना, वो सामने में दिखत वही पास है भैया ह। तो संगवारी हो, आ गेन कपड़ा दुकान और रेडीमेड ब्लाउज वाला कपड़ा दिखाय ल कहात हन भैया ल, तो एदे दिखात हेवे। बहुत ही अच्छा अच्छा रहिस हे, प्यारा प्यारा साड़ी। एमे से मैं पसंद करे हूँ कोई ला, ओला तो अभी दिखाओ नहीं, बाद में दिखलाहूँ, लेकिन यही में से कोई एक पसंद करे हूँ। आप मन ला कैसे दिखत बताहू। प्रीत राजबाड़ी, चेर बैकुंठपुर। तो संगवारी हो, ओकर बाद हमन एदे बाबू के कपड़ा खरीदे बर यहाँ आ गेन दुकान में, गजानन में। ए दो जन बहनी दिखत हे ना, वो हमर सब्सक्राइबर है, वीडियो देखथो ऐसे करके बोलत रहिस हावे ए बहन ह। तो यही हमन ला कपड़ा दिखात रहिस बाबू के लिए। सारंगा, सारंगा, सारंगा। तो संगवारी हो, जल्दी जल्दी कपड़ा खरीदे हन, ओकर बाद यहाँ हन तो यहाँ पास फाटक बंद हो गए रहिस हे, बहुत टाइम बाद ही ट्रेन आइस हेवे, है ना। और बाबू ल भी घर पे छोड़ के आ रहे हैं, तो एकदम जल्दी जल्दी में रहेन हमन ह। एकदम आराम से आत हे। तो संगवारी हो, तो टुरी अब्बड़ लुकाथे। ए दे, ए दे, मुंह कान ला लुकात हो, दे, हो, दे, हो, दे। तो का हो जाही अब? मस्त फेमस हो गई। पानी डाले ला। बने रहती तो लेग देते या बाबुल, बने नहीं। ता। क्या? चल दिस के कोई कोई करे। ओती। अभी तहन ओकर से पार्सल रिसीव करना है हमन ला, मतलब कुछ चीज लाना थे, भेजवा थे, तेला मांगबो ना बाबू। वाह, काय वो बात सामान। बाबू के सामान आ गए, बाबू के स्वेटर। ये वाला पार्सल भेजवा है, कहाँ दे दे? खोले तक नहीं। ए दे। वाह। ए दे। ए दे। याद हे काय हो? शैम्पू और कंडीशनर हरे। लॉरियल के। वो शैम्पू और ये कंडीशनर। एला भेजबे। तो संगवारी हो, अभी सुबह के टाइम होथे, कल उतना ही ब्लॉग करे रहे हों जितना आप मन देखे हो। अब पीछे में आ हों ब्लॉग शूट करहूँ करके, ओ तरफ मम्मी मन टीवी देखत हे और बाबू भी सो गे हेवे, तो साड़ी पहने हों मैं ह, तो मैं बाड़ी साइड आ हूँ। तो ब्लॉग के एंड करत संगवारी, ओकर से पहले बता देना चाहत हूँ आप मन ला कि कल हमन ह ना वही तीजा के साड़ी खरीदे बर गे रहे हों मोर लिए, मतलब मोर बर खरीदे बर गे रहे हों तीजा के साड़ी, और बाबू बर भी कपड़ा ले हवों, है ना, दुकान में गे रहे हों, बाबू बर दो तीन ठन ले हवों ऐसी। तो मम्मी मन बोले रहिसे लेबे ऐसे कहिके, तो ले हों, बाबू बर भी कपड़ा ले हों मैं ह। तो कल उतना ही शूट करे रहे हों, बाबू के तबीयत खराब हो गे, रात को ना एकदम ज़्यादा बुखार आ गे रहिस ओला, तो एकदम ज़्यादा परेशान करत रहिस। अब अलग जगह में है ना, तो परेशान करथे, तो ओकर वजह से मैं ज़्यादा ब्लॉग शूट नहीं कर पाए रहे हूँ, उतना ही करे रहे हूँ। और पार्सल भी रिसीव करे हूँ ना, ओला वहाँ से ना मैं मंगाए रहे हूँ, स्वेटर रहिसे और मोर शैम्पू और कंडीशनर रहिसे, जेला आप मन देखे हो ब्लॉग में अभी, है ना। तो शैम्पू और कंडीशनर ला मैं वहीच में ही धोना हेवे, दूसरा में धोहूँ तो मोर पूरा बाल खत्म हो जाही, मुड़ जाही, पहले की तरह हो जाही। तो वही शैम्पू, वही कंडीशनर यूज़ करना रहिस ना, ओकर वजह से मैं ऑनलाइन मंगवाए रहे हूँ, तो आ गे रहिस, तो मैं यहाँ आ गे, तो ओकर वजह से बस में ना भेजवाइस हे, ओला मैं ह ला हूँ, मतलब यहाँ बस अइसे तो फिर बोल दिस हवे। और अभी मौसम एकदम खराब चलत हे ना, तो बाबू के स्वेटर ला भी भूल गे रहे हूँ मैं वहाँ, तो अभी तबीयत खराब हे, बुखार वगैरह हे ऐसे कहिके ना, स्वेटर ला भी मंगा, तो दो चीज़ ला लइस हे ओहा। तो इतना रहिस हवे आप मन ला बताए बर, अच्छा से ब्लॉगिंग नहीं कर पाए रहे हूँ मैं, ओकर वजह से बतात हूँ कि आप मन ला कंफ्यूजन मत होए, है ना, ओकर कारण बतात हूँ। तो आज के ब्लॉग आप मन ला कैसा लगिस बताहू कमेंट करके संगवारी। ज़्यादा कुछ तो खास नहीं रहिस हे, स्पेशल बनाहूँ बोले रहे हूँ, लेकिन स्पेशल बन नहीं पाइस हवे। तो आज की वीडियो एंड करथन, मया दुलार बनाए रखहू, जल्द मिलबो नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।